माखन के पइया लागों भरत शत्रुघ्न वंदन हे। राम लखन के पइया लागों भरत शत्रुघ्न वंदन वंदन हे। तुंहर चरण के धुर्रा माटी मोर माथा के चंदन हे। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के मा कीजै सदा निवास। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। सियावर रामचंद्र की जय। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावों तोर गुण राम कला गोरावत। भरत शत्रुघ्न लखन सिया रघुनाथ लबलावत। भरत शत्रुघ्न लखन सिया रघुनाथ लबलावत। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावों तोर गुण राम कला गोरावत। भरत शत्रुघ्न लखन सिया रघुनाथ लबलावत। भरत शत्रुघ्न लखन सिया। कर लेबे तैं कबूल। बिनती ला हमरो कर लेबे तैं कबूल। भूल चूक क्षमा करिहौ, दर्द करिहौ भूल मत। भूल चूक क्षमा करिहौ, दर्द करिहौ भूल मत। सियावर रामचंद्र की जय। नमामि भक्तवत्सलं नमामि शीलकोमलम्। भजामि ते पदाम्बुजं अकामिनां सदा मदम्। निकामं श्यामसुन्दरं भवम्बुनाथ मन्दरम्। प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदोषमोचनम्। सियावर रामचंद्र की जय। ग्राम रवान के छोटे बड़े लइका सियान परिजन पुरजन पुरवासी नगरवासी समेत ग्राम के कर्णधार परम आदरणीय सरपंच महोदय, उप सरपंच, समस्त पंचगण और रामायण समिति के जम्मो पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव समेत परम आदरणीय संचालक महोदय और आज के ब्रह्म आसन म आसीन निर्णायक समिति अउ जतका झन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से यज्ञ म संग देवइया आप सबो के चरण कमल म हमर राम किंकर मानस परिवार करमदा के सबो संगवारी मन के तरफ ले सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। अउ भगवान श्री रामचंद्र जी के अनपायनी गाथा अरण्य कांड के प्रसंग। भगवान श्री रामचंद्र जी माता शबरी के पास में पहुंचिस। प्रसंग पुष्प हमन ला प्राप्त होय हे, दोहा क्रमांक 35। गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमार। चौथी भगति मम गुण गन, करहि कपट तजि गान। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान राम माता शबरी के पास म कहिस, भामिनी, मैं तोला नवधा भक्ति सुना दूं, अइसे कहिके मन म विचार करे हंव। तो कइसने सुनबे? तो भगवान राम, ये जे नवधा भक्ति हे, ये नवधा भक्ति ला सुनना कइसे हे, तेन नियम ला पहिली बताए हे सियावर रामचंद्र की जय। वो सुनना हे तेन तो अच्छा बात हे, अउ सुनाना हे तेनो अच्छा बात हे, लेकिन कइसे सुनना हे अउ कइसे सुनाना हे तेन ह विशेष बात हे। वो तो कतको झन आवत हे, कतको झन गावत हे, कतको झन जात हे, हैं? कतको झन सुनत हे, कतको झन सुनावत हे। डॉक्टर ह दवा जोंगथे, तो वो दवा ल खाबे तेन टाइम ल ते सुरता राखे हे। पिंवरा दवा ल बिहनिया खाबे, लाली वाला ल मंझनिया खाबे, एक कप सिरप, एक ठन कैप्सूल ल सुते के बेरा खाबे अउ पीबे। ये तो ठीक बात हे, लेकिन एमा परहेज का हे, तेन ल जेन जान लेथे, तेखर ऊपर वो दवा ह ज्यादा असर करथे। सियावर रामचंद्र की, है ना? भगवान राम का कहिस? नवधा भगति कहूँ तोहि पाई, नवधा भगति कहूँ तोहि पाई, सावधान सुन धर मन माही, सावधान सुन धर मन माही। तो आदमी कथा सुने के पहिली ये संकेत हमन ल करे हे। माता शबरी ल काय नवधा भक्ति सुनाही गा? काबर माता शबरी तो सौदे नवधा भक्ति के स्वरूप हे। ओ भगवान राम माता शबरी के माध्यम ले ए जेन जन हे, ए जन मानस हे, जतका हमर असन जीव नाम हे, तेन मन ला समझाए के, सुनाए के प्रयास करिस। तो कथा सुनना हे, तो सुनना हे तो कइसे सुनना हे? तो सुने के पहिली बइठे ल सीखय, है ना? अउ बइठे के बाद फेर सुने ल सीखय, अउ सुने के बाद धरे ल सीखय। कभू-कभू अइसे लग जथे, हैं, जेन वाल्मीकि महाराज उल्टा जपे हे, तेन ब्रह्मज्ञानी बन गे। हमन रोज जपत हन, तभो ले अइसे लागथे, कोनो मेर चिकनावत हे। एक झन संत कथे, "सही में अइसने काय कारण से होवत होही?" ओमा काय कारण से का, गौंखरा आंकड़ा लगा लेन भइया, दूनों बांह म सूजी लगवा काय हे, अब आग घर म त हम ही बासी झाड़त हे, त वो सूजी कोन मेर ले असर करही? सियावर रामचंद्र की। एकदम सोझ-सोझ गोठ हे, ज्यादा व्याख्या करे के जरूरत नहीं हे। भइया, ओकर जेन परहेज हे, हमला सुनना कइसे चाही, इही रामचरित मानस म तुलसीदास जी महाराज लिखे हे। ये कथा कहइया अउ सुनइया दूनों झन बर नियम बनाए हे। जे गावही यह चरित संभारे, ते यह ताल चतुर रखवारे। ये गवइया मन के नियम हे, सुनइया म सुनाने वाला मन के नियम हे। जेन संभाल के कथा ल गा लेथे, तेने रामचरित मानस के चतुरा रखवारे। अब ये भगवान राम बर लागू होही, अइसे कहिबे त नहीं होय, सियावर रामचंद्र की जय। ये हमर असन कहइया मन बर हे। अब सुनइया मन के नियम तो सदा सुनहि सादर नर नारी, तेहि सुरवर मानस अधिकारी। ये रामचरित मानस के सच्चा अधिकारी कोन हरे? जेन आठों काल बारहों महीना हर घड़ी हर क्षण क्षण हर पल पल ये भगवान के कथा ल सुने के इच्छा रखथे, है ना? अउ वो कान ल धन्य हे, कोन कान ल? तो जेन ह ये कथा ल कतको सुने के बाद नहीं अघावय, तेन ल अउ ज्यादा धन्य हे। ओखर ले ज्यादा धन्य कोन ल हे? जेन ह ये कथा ल सुने के बाद ये धर लेथे अउ धरे के बाद जीवन म उतार लेथे। काबर ये कथा ह ना डॉक्टर के जोंगे कैप्सूल बरोबर नो हे। सर्दी खांसी म आदमी ह क्रोसिन गोली ल खा लेना चाहिए, इसी की डॉक्टर लिख के दे दे हे। अउ ते ह वो थैली म धरे धरे किंदरत हे, माथा ह पिरातेच हे। असर करही का? हमन अइसने स्वभाव बन ले हे, सब झन रामायण ल पढ़थन, लेकिन जीवन म उतरबे नहीं करे। एक झन संत किहिस, इही कारण हे, सुनथन त धरन नहीं, धरथन त करन नहीं, करन नहीं तेकर सेती तरन नहीं। सियावर रामचंद्र की जय। काबर ये रामचरित मानस कर्म के कथा हे। ये दुनिया म जतका झन हमन गवइया हन अउ सुनइया हन, तेन म कर्म कांठी हन, अउ जेन भुइयां म जनम लेके आए हन, तेन कर्म भूमि हे। अउ कर्म के कथा ल सुने के बाद, धरे के बाद, अउ कर्म म नहीं उतारबो, अउ अपन कर्म म नहीं करबो, तब तक के ये कथा के कोनो महत्व नहीं हे। बीमारी ल घलो जान डरे, दवा ल घलो धरे धरे किंदरत हे, त बीमारी ठीक हो जही का? नहीं होवय। हैं? वो तो दवा के नाम ल ले भर म कहूँ बीमारी ठीक हो जतिस भइया, तो आज ना राम केहे म कतको झन तर जतिस। सियावर रामचंद्र की जय। शक्कर केहे म शरबत नहीं बने, ओसने राम केहे भर म नहीं तरे। सियावर रामचंद्र की जय। काबर राम केहे म तर जतिस, हाय केहे म मर जतिस, तो कतको झन के ती दुनिया म ठिकाना नहीं रहतिस। ठिकाना नहीं रहतिस। अउ जी छूटे म कहूँ मुक्ति हो जतिस, तो ये दुनिया म फेर कखरो आना जाना नहीं रहतिस। तेकर सेती संकेत करिस। तो सुन लेबे अउ सुने के बाद धरबे। दू ठन भक्ति ला, मोला तो अइसे लागथे, एला पढ़थंव मैं ह, एक ठन भक्ति के संग म भगवान राम ह माता सबरी के माध्यम से हमन ला एक ठन ऑफर कर दे, तइसे लागथे। काबर हमर गौखरा म देखथन, तीन ठन लाइफबॉय लेबे, तेखर संग म एक चौथइया म झिल्ली म चटकान फ्री दे देथे। सियावर रामचंद्र की जय। एक ठन भक्ति कब, जब आदमी सत्संग करे बर आथे, आके सत्संग के जगह म शामिल हो जाथे, तो दूसरइया भक्ति ओला अपन मन के मिल जाथे। प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति संतन कर संगा। दूसर रति मम कथा पसंदा। दूसर रति मम कथा पसंदा। सबके, हाँ, सबके, हाँ, सबके बनौका बनाए, मोरो ला बना दे राम। सबके, हाँ, सबके, हाँ, सबके बनौका बनाए, मोरो ला बना दे राम। हे दया राम, सबके, हाँ, सबके। डोंगरी बिदरी कुंदरा बना के दुख के दिन ल काटे तैं। डोंगरी बिदरी कुंदरा बना के दुख के दिन ल काटे तैं। हे डोंगरी बिदरी कुंदरा बना के दुख के दिन ल काटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख सौरी के कुटिया म जाबे तैं। मोर सिंहासन के सब सुख ला सौरी के कुटिया म जाके तैं। हाँ, सौरी के कुटिया म जाके, हाँ, बपरी के कुटिया म जाके, कभू मोर घर आ जाते राम, हे राम, सबके। अब दू ठन भक्ति म कोनो नियम, कोनो शर्त नइ रखिस। स्पष्ट बता दिस भगवान राम। अब शर्त हे, तीसरइया भक्ति ले त शर्त शुरू हो गे हे। तो का शर्त हे? गुरु पद पंकज सेवा, तीसर भगति अमान। बहुत सहज भाव हे। दू ठन भक्ति ह, एमा कोनो नियम कइसना सुनना हे, ओला तो पहिली ल बता दिस। तीसरइया भक्ति ल नियम बताइस। तीसरइया भक्ति कोन हरे? तो तीसरइया भक्ति जेन ह गुरु महाराज के चरण के सेवा ल करथे, तेन ह तीसरइया भक्ति हे। अब विशेष बात ये हे एमा, तो गुरु महाराज के सेवा ल कइसे करना हे? आज तो गुरु महाराज के नाम ल दुनिया लेवत हे गा। वो तो दुरिहा ल देखथे घलो, "प्रणाम गुरुदेव, पाँव परत हँव गुरुदेव", है ना? तो का अइसने गुरु महाराज के सेवा करना हे? तुलसीदास जी महाराज नहीं, तो कइसना करना हे? तब बताइस। तो गुरु महाराज के सेवा कइसना करना हे? तो हृदय के जेन कपट हे, वो कपट ले, ए हृदय ले निकाल के गुरु महाराज के सेवा करना हे। काबर जतका झन हमर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषद में पढ़ के देख ले, सुन के देख ले, गुन के देख ले, जेन जेन महाराज मन ह गुरु महाराज करा कपट करे हे, तेकर कभू उद्धार नइ होय हे। पट भुइयां म करण के रथ के पहिया ह धंस गे, सियावर रामचंद्र की। काबर? जेन गुरु महाराज करा छल करे हे, गुरु महाराज करा विरोध करे हे, तेकर दुनिया में अभी तक के कखरो उद्धार नहीं होय हे। गुरु ही विरोध है, नहीं कल्याणा। त गुरु महाराज ल गुरु गुरु कहे भर म नहीं होवय, ओकर सेवा कइसे होना चाही? तो मनसा वाचा कर्मणा से होना चाही। एक झन नवा नवा गुरु बनाय रहय, गुरु महाराज के सेवा ल तो अच्छा करे, वो संझा बिहनिया ओकर बर फूल पान सब ओकर व्यवस्था करे। एक दिन गुरु महाराज किहिस, "एक काम करते बेटा, पानी गिरत तइसे लागथे रे, वो गरुवा ल तें वो ढील के भीतर म कर दे रहिते, अर्थात वो गरुवा ल बंधन ले मुक्त कर देते।" तब ओकर शिष्य ह कहाय, कहिस, "गुरुदेव, मैं खुद बंधना म परे हंव, अउ एक झन बंधना म खुद परे हे, तेन ह दूसर ले बंधना म कइसे छोड़ही महाराज? वो बंधना ल छोड़ाहू अइसे कहिके त आपके पास म आए हंव, अर्थात वो बंधना ल छोड़े के काम आपके हरे, मोर थोरे हरे महाराज," अइसे कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। देख ओकर पॉइंट ला, गुरुजी कहे, "बाप रे, हैं, मैं चेला ए कहात रहेंव, त वो महागुरु ए मोर ले।" दूसरी बार किहिस, "पानी गिरत हे अइसे कि कथस महाराज?" त वो ओतके जुहर किहिस, ततके जुहर बिलई ह अंगना ले एती परछी पार आइस, त ओकर चेला ह तुरंत फेर कहि दिस, "पानी गिरत धन नहीं, तेला देखे के जरूरत नहीं हे महाराज, वो बिलई अंगना कोती ले आवत हे, ओकर पीठ ल छू के देख लेना, कच्चा कच्चा लागही ना त पानी गिरत हे, अउ कहूँ सूखा सूखा लागही त पानी ही नहीं गिरत हे।" सियावर रामचंद्र की जय। ले त बता, कइसना चेला ए? अब गुरु महाराज कइसनो करके नवा नवा लइका ए, बाद म सुधर जही, अइसे कि स्वीकार करिस ओला। सूते के बेरा कहि परिस, "अउ चिमनी ल बुता देते बेटा, माटी तेल मिले नहीं आजकल रे।" शिष्य ओकर रेडीमेड जवाब तुरंत दे दिस, "चिमनी ल काय बुताए के जरूरत हे महाराज? आँखी ल मूंद के चुपचाप सूत जा, नहीं त कमरा ल ओढ़ ले, अपन मन के अंधियार हो जही।" सियावर रामचंद्र की जय। ले त बता, कइसना शिष्य हे? हैं? गुरु महाराज का करय? उठिस तहाँ चिमनी ल फूंकिस, तेखर बाद सुतिस। अब बिहनिया कन स्नान ध्यान करे के बेरा स्नान ध्यान करिस, त गुरु महाराज के आश्रम म एक झन एक कोपरा लड्डू ले आइस। चेला उही में रहय। अब एला कइसे करबो मनीराम? भोग थोड़े लगाबे बेटा। अब शिष्य के ओकर शब्द बदल गे। शिष्य ह कहय, "आपके तीन तीन ठन कहना ल नइ माने महाराज, अउ इहू कहना ल नइ मानहूं ना त बहुत बड़े अपजस हो जही, एला त भोग ल लगाएच ले पड़ही।" सियावर रामचंद्र की जय। ले त बताते हैं, आज के अइसना शिष्य हे। तेखर सेती गुरु महाराज के सेवा ल कइसना करना हे, तो मनसा वाचा कर्मणा से करना हे। संत मन बताए हे, हैं? तो अब आप सब जानत हव, एला ज्यादा अर्थाय के जरूरत नहीं हे। गुरु महाराज अउ भगवान एके जगह दोनों कहूँ खड़े हे, हैं? तो भगवान के प्रणाम पहिली करबे ना, तो भगवान खुद कह दिही, "बेटा, एकर प्रणाम पहिली कर।" काबर गुरुच ह बताथे कोन ह दानव हे, कोन ह मानव हे, कोन ह इंसान हे, कोन ह शैतान हे। तो गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागंव पांव, पांव। अउ बलिहारी गुरु आपनौ, तो गोविंद दियो बताए। बताए। संत मन बता दिन, सात समुद्र की मछरी करौं, लेखनी सब बनराय। सात समुद्र की मछरी करौं, लेखनी सब बनराय। धरती सब कागद करौं, तो गुरु गुण लिखा ना जाय। गुरु ज्ञान के भंडार तुंहर महिमा हे अपार। गुरु ज्ञान के भंडार तुंहर महिमा हे अपार। राम के कथा ल कहि दव हर पाछे समझा के। जिंवरा दूधा के धार मा बोहागे, बोहागे जिंवरा दूधा के धार मा बोहागे। गुरु ज्ञान के भंडार तुंहर महिमा हे अपार। गुरु ज्ञान के भंडार तुंहर हे अपार। राम के कथा ल कहि दव हर पाछे समझा के। जिंवरा दूधा के धार मा बोहागे, बोहागे जिंवरा दूधा के धार मा बोहागे। वेद के ज्ञाता हो, ज्ञान के दाता हो, वेद के ज्ञाता हो, ज्ञान के दाता हो। नरसिंह रूप गुरु भाग्य विधाता, नरसिंह रूप गुरु भाग्य विधाता। वेद अउ पुराण कहिथे संत अउ सुजान। हाँ? वेद अउ पुराण कहिथे संत अउ सुजान। गुरु कृपा के बिना कतको झन हा मेलागे। हलकानी मा जिनहा पेरागे, पेरागे हलकानी मा जिनहा पेरागे। गुरु ज्ञान के भंडार तुंहर महिमा हे अपार। गुरु ज्ञान के भंडार तुंहर महिमा हे अपार। राम के कथा ल कहि दव हर पाछे समझा के। अब बहुत विशेष बात ये हे कि जेन गुरु भक्ति ल माता सबरी ल भगवान राम बतावत हे, हैं, ये तो फेर व्याख्या करे के जरूरत ही नहीं गा। काबर वो गुरु महाराज के आशीर्वाद ले अउ गुरु महाराज के सेवा करे हे अउ गुरु महाराज के सेवा के भाव ले ही भगवान राम के दर्शन करे, सियावर रामचंद्र की। काबर मतंग महाराज जेन दिन ये दुनिया ल छोड़ के गिस, ये शरीर ल छोड़ के गिस, तेन दिन तो किहिस ना, कहिस, "गुरुदेव, आप तो मोला छोड़ के चल दुहू, हैं? तो भगवान के दर्शन मिलही अइसे कि कथस, तो मोला कोनो मेर जाय ल पड़ही का महाराज?" अब माता सबरी ह कोन से मार काय तपस्या करत रहिस हे? नहीं, सिर्फ गुरु महाराज मन के सेवा करत रहिस हे, जतका संत रहिस हवय तेखर मन के सेवा करत रहिस हे। अउ सीरियल ल पहिली तुलसीदास जी महाराज के कहि दे हे, भगवान ह सहज में मिल जही, लेकिन संत ह सहज में नहीं मिले। अब अगर संत ह मिल गे, तो ये निश्चित बात है कि भगवान ह मिलही। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर, दूर। और संत मिले तो हरि मिले है, यह बात जरूर। जरूर। रामायण में पूरा मिला के देख लेन गा। विभीषण महाराज हनुमान के दर्शन करिस, तब का कहिस विभीषण महाराज ह, "अब आपके दर्शन होगे महाराज, तो मोला निश्चित बात है कि मोला भगवान के दर्शन हो जाही। अउ जेन जेन हनुमान जी महाराज के दर्शन करे, हनुमान जी महाराज तो योगी राज हे, जेन जेन भी हनुमान जी महाराज के दर्शन करे, वो सब, वो हनुमान जी महाराज के बाद भगवान राम के ही दर्शन होय हे। कतका दिन ले ओ तपस्विनी ह माता स्वयं प्रभा भगवान के दर्शन करहूं करहूं कहिके ओखर नैना तरसत रहिस हे। जब तक संत के दर्शन नहीं होइस, तब तक के भगवान के दर्शन नहीं होइस। विभीषण महाराज का कहि दिस, "अब मोहि बा भरोस हनुमंता, अउ बिनु हरि कृपा मिले नहीं संता।" ठीक, दूसरा अर्थ म जयंता कतका तीन लोक 14 भुवन ल किंदरे हे, एको झन बइठ नहीं किहिस, एक लोटा पानी बर नहीं पूछे हे, हैं? माता पिता मन अग्नि मृत्यु के समान हो गे, लेकिन नारद जी महाराज के दर्शन होइस तब कहीं जाके ओकर दृष्टि सही हो गे, तब भगवान ला फेर सही नजर से देखे। सियावर रामचंद्र की जय। नारद देखा बिकल जयंता, दया लागी कोमल चित संता। आज भगवान राम के दर्शन का कारण से होइस? तो गुरु महाराज के कृपा अउ गुरु महाराज के सेवा से होइस। तो कइसने सेवा करिस? तो मनसा वाचा कर्मणा से करिस। जाए के बेरा त कहि दे रिहिस ना मतंग महाराज ह, कहिस, "बेटी, तोला कहूं जाए के जरूरत नहीं हे, काबर वो सेवा, वो तोर भक्ति, तोर साधन ह आज, जब तक के साधन करत रथे, तब तक साधक रहिथे वो ह, अउ साधन ह पूरा हो जाथे, तब सिद्ध हो जाथे, अउ सिद्ध हो जाथे, तभे ओकर फल ह ओला मिलथे।" अब तो माता सबरी ह साधक नहीं रहि गे, वो तो सिद्ध हो गे रिहिस हे, अउ सिद्ध होए के बाद फिर अउ कुछ करे के जरूरत नहीं होवय। जब तक साधक रथे, तब तक साधक ह भगवान ल ढूंढथे, लेकिन साधक ह जब सिद्ध पर जथे, त सिद्ध ल भगवान ढूंढत आथे, सियावर रामचंद्र की। अउ उही सिद्ध पुरुष मन ल भगवान राम जंगल म किंदरत आहे। मतंग महाराज का किहिस? मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कबूले। मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कबूले। देखत रहिबे कुटिया माही, होही भेंट प्रभु ले। करके दर्शन दुनो भैया के, नैना सबरी मैया के आंसू मा भर गे। कुटिया सबरी मैया के, राम रघुरैया के चरण मा पर गे। माता सबरी कथे, मैं तो भगवान ला कभू देखे नहीं हंव प्रभु, फेर ये चर्म चक्षु में भगवान ह नहीं चिन्हावय, अइसे कृपा कर। गुरु महाराज के दिए गए ज्ञान चक्षु के द्वारा ही भगवान राम के पांच चिन्ह बताए रहिस हे मतंग महाराज। अउ उही चिन्ह ल मिलान कर लिस, तेकर बाद फेर भगवान ला ओकर दंड शरण पड़े माता सबरी। फूल कंवल कस नैना प्रभु के, बाही बड़े बड़े झूलथे। फूल कमल जस नैना प्रभु के, बाही बड़े बड़े झूलथे। मुड़ मा जटा के मुकुट नरीना, माला बोर माले बन फूल के। मुड़ मा जटा के मुकुट नरीना, माला बोर माले बन फूल के। चरणामृत जग सिरजैया के, पाके सबरी मैया के कुटिया हर तर गे। कुटिया मा सबरी मैया के, राम रघुरैया के चरण मा पर गे। कुटिया मा सबरी मैया के, राम रघुरैया के चरण मा पर गे। इही तीसरी भक्ति के नाम से ही भगवान के दर्शन ओला होइस। चौथा भक्ति कइसना हे? तो चौथा भक्ति घलो एक दृष्टिकोण से सरल हे। तो कइसना? तो चौथी भगति मम गुण गन करही कपट तजी गान। जेन ह मनसा वाचा कर्मणा से भगवान के जेन वो भक्ति हे, तेन ल करथे। तो कइसना? तो मन ह घलो इही म रहय अउ कर्म ह घलो इही म रहय, हैं? अउ ए वाणी हे तेन ह घलो इही म रहय। अइसे नहीं, आधा चेत ह पेटी म हे, आधा चेत ह खेती म हे, हैं? आधा चेत ह बेटा म हे, आधा चेत ह बेटी म हे। 65 किलो के शरीर ह ए मेर माढ़े हे, कथा ल सुने ल बइठे हे तेन मेर, अउ मन ह ओती कहूँ खावा कोती किंदरत हे, त ए भक्ति नहीं। अर्थात भगवान के भक्ति ल हृदय म बसाना हे। कोनो ल बइठे बर कहूँ कुर्सी देवत हे, अउ वो कुर्सी म कहूँ आदमी हे, पहिलीच ले बइठे हे, त ओला कइसे कहिबे तें ह, "आ तहूँ बइठ" कहिके, कहाते नइ बने गा। त पहिली वो कुर्सी ल खाली कर, तेखर बाद वो अतिथि ल ओमा बइठार, तब बइठही वो। सियावर रामचंद्र की। संकेत का करिस कि हे जेन हृदय म काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ले छह प्रकार के खट विकार हे, ओला पहिली हटा, तेखर बाद तैं ह ए मेर बइठ, अउ बइठे के बाद ओ कथा ल सुन, तेन ह आय गा। हैं? अइसना भगवान के कथा ल जेन सुनही ना, तेन ह मोर चौथा भक्ति हे। पांचवा भक्ति मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। पांचवइया भक्ति कोन हरे? तो जेन ह मोर नाम के माला ल जपथे। अब कइसना जपना हे? एक झन संत बड़ा सुंदर उदाहरण दे दिस कि भगवान के नाम एक झन जपत हे, तो वो तो सबो झन जपत हे। सियनहा मन बिहनिया ल उठ उठ के राम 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 कथे, देखथे मिलथे तभो जय राम कथे। ये एक जगह हे, लेकिन जेन मोर नाम ला मंत्र समझ के जाप करथे, तेन ह मोर पंचम भक्ति हे, है ना? एक झन संत ह नदिया करार म बइठे रहय, एक झन लइका नदिया के ओ पार ले आइस। आए के बेरा तो नदिया म पूरा नइ आ रहय, ते पार आ गे। जाए के बेरा दवाई लीस, ओखर माँ के तबीयत खराब रहय, जाए के बेरा नइ जा सकिस, बोम फार के रोए लगिस। ओ संत कथे, "बेटा, काबर रोवत हच?" तब ओ लइका कथे, "मोर महतारी के तबीयत खराब हे महाराज, मोला तुरंत ओ पार जाना जरूरी हवय, लेकिन एमेर नौका के साधन नइ हे, तउर के जाए नइ सकंव, पाटो पाट नदिया चलत हे।" संत ह उही मेर के एक ठन पत्ता म अइसे लिख दिस अउ ओ लइका ल थम्हा दिस, कहिस, "बेटा, एल पकड़ ले, तहाँ तैं ओ पार चल देबे।" गिस, त ओ जेन लिखाय रिहिस हवय, तेखर भरोसा म नंदिया के पानी म रेंगे ल धर लिस ओह। नंदिया करार म गिस न, राह तो काय लिखे संत, अइसे के देखिस त तुलसी के पत्ता म राम लिखाय रहय, लिखने वाला तुलसीदास जी रहय, सियावर रामचंद्र की। या, एमा त रामे भर लिखाय, अइसे किहिस त उही मेर जझरंग ले बूड़ गे। अब सारांश का बताइस संत मन ह, हमू मन जपथन ए भगवान के नाम ला, हमर असन जपइया मन ह, जेन भगवान राम के नाम ला जपथन, तो हमन ह प्रयोग करथन, त जइसे बंदूक के कारतूस हे, ओला हाथ म फेंक के मारबे, कतेकन जोर करही? जादा नइ करय, वो गोटी अतका करही। अउ उही कारतूस ला अगर बंदूक म भर के मार देबो त, है ना, वो जादा प्रभावी हो जही। अर्थात जेन मन ह मोर नाम ल मंत्र समझ के जपथे, तेखर मन बर बंदूक म करतूस ल मार के जब वो गोली ल छोड़बे, है ना, तमंचा ल दबाबे, त जतका प्रभाव डालथे, तो जेन ह मंत्र समझ के जाप करथे, तेखर मन के दरी ओतके प्रभाव डालथे। अउ जेन मन साधारण जपथे, तेखर दरी जइसे आदमी ढेला पकड़ म फेंक के मारथे, वो कारतूस घलो ओतके प्रभाव डालथे। अइसे कहिके बताइस। आओ, बहुत छोटे से एक गीत, तेकर बाद फिर वाणी विराम लेबो। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।